बचाओ, बचाओ, कोई बचाओ, कोई बचाओ, बचाओ, कोई बचाओ, बचाओ, कोई बचाओ, बचाओ, कोई बचाओ। अब कहाँ चला तू? अजी, मेरे पेट में तो मरोड़ा मार रहा। जल्दी आइए पर। बचाओ, कोई बचाओ, बचाओ, कोई बचाओ, बचाओ, कोई बचाओ। बचाओ, कोई बचाओ। मुझे मत मारो, मुझे मत मारो, मुझे मत मारो, मुझे मत मारो, मुझे मत मारो। तुम्हें मुझसे डरने की जरूरत नहीं है। और तुम लोग, तुम्हें कोई पीटता है तो तुम आसानी से पिट लेते हो, कोई मदद के लिए आगे नहीं आता। सर क्यों झुका लिया? जवाब दो मेरी बात का। भैया, अब तो तुम ही बचा सकते हो हमको। पैसे की ताकत से बड़ी होती है एकता की ताकत। कोई भी ताकत एकता के सामने टिक नहीं सकती। फिर ये तो मामूली इंसान है। कह तो तुम ठीक रहे हो, पर हमारा परिवार बर्बाद हो जाएगा अगर तुमने हमारा साथ ना दिया तो। ठीक है, तुम लोगों में से जब भी कोई मुसीबत में हो और मुझे दिल से पुकारेगा तो मैं तुम्हारी मदद के लिए जरूर आऊंगा। भैया, हम बुलावें तो आ जाइयो। उई, चलें? अरे, वो आया था वहाँ अभी। कौन आया था? अरे, ऊ जो उड़े है। अच्छा, समझ गया। कबूतर आया था? ना, कबूतर ना। तो चील आगी होगी। ऊ ना। और के? आदमी आया था उड़ के। तू हंस क्यों रहा है? हंसने की तो बात ही करो तम। भला कहीं आदमी भी उड़ते होंगे? कितनी उल्टी बात करो तम। मैं सच कह रही हूँ, वो आदमी उड़ के आया हा। अजी क्यों मेरा बेवकूफ बना रही हो? नहीं, मैं सच कह रही। चलो, मन्ने थारी बात मान ली, फिर के होया? वो मेरे भइयो के आदमियों को पीट के उड़ गया। अजी मुझे लगे थारे भूत प्रेत का असर हो रहा। भूत प्रेत ना चिपटे मेरे, मैं सच कह रही हूँ। तू गांव वालन ते पूछ ले, उन्होंने भी देख्या उसे। अजी मेरी माँ न्यू कहवे, अक जिसमें भूत प्रेत का असर हो, उसे चप्पल सुंघाणी चाहिए। तू मानता क्यों नहीं मेरी बात? यू क्या कर रहा तू? अजी वो भूत भगा रहा था। चल तू जल्दी चला ले अपनी टमटम, नहीं तो देर हो जाएगी और घर में डांट पड़ेगी। पता ना क्या चीज थी, चील जैसे पर लगे हुए थे, पर लगे तो आदमी सा था। हरामखोरो, पी रखी दिखे, हैं? जमीन पे भगवान आ गया तुम्हें पीटने के लिए? पीटा और चला गया। प्रधान जी, हम झूठ ना बोल रहे। चुप रहो हरामखोरो। सालो, पी के आपस में भिड़ गए होगे और कह रहे भूत ने पीट दिया। कोई कह रहा भगवान है, कोई कह रहा छलावा है, और तू तो कह रहा भूत है। चले जाओ, ना तो मेरे हाथों से पिट जाओगे। प्रधान जी, हमने पी ना राखी और ना हम झूठ बोल रहे हैं। सालो, झूठ बोल रहे हो? ले, हाँ, हाँ, तू भी आ जा। ले, ले। प्रधान जी, प्रधान जी, नहीं, प्रधान जी, नहीं, प्रधान जी, रहने दो, प्रधान जी, प्रधान जी, ना। तू भी आ जा। ले, ले। नेहा, बात सुन। भैया, वो मैं जादू का खेल देखने लगी थी। ठीक है, ठीक है, घर टाइम से आ जाया कर, समझी? भाभी, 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 भाभी। क्यों, के हो गया? क्यों चिल्ला रही? तुम्हें पता है आज के हुआ? के होया? भाभी, पता है आज भैयान के आदमी गांव के एक आदमी को पीट रहे थे और अचानक वहां आसमान से एक आदमी आ गया और उन सबको पीट के चला गया। तेरी तबीयत तो ठीक है? हाँ, क्यों, क्या हुआ है मुझे? फिर तू ऊटपटांग बात क्यों कर रही है? तमें भी विश्वास ना है मेरी बात का? तू बात ही ऐसी कर रही है। मैं सही कह रही हूँ, मैं झूठ ना बोल रही। चल थोड़ा आराम कर ले, मैं भी कुछ काम कर लूँ। ये। हाँ भाइयों, आज तो पूरा ही चाला हो गया। सही कह रहे हो आप, पर यो बात तो बता ना, वो था कौन और कहाँ से आया? अरे वो हनुमान था। अजी हाँ, सही बता। मैं सही कह रहा हूँ, मैं हनुमान का भक्त हूँ। कल रात मेरे सपने में आए। अरे हनुमान के भगत तो कवारे हाँ। वो अल्लाह ताला की रहमत है, वो खुदा का नेक बंदा है। अरे वो अपना नाम मन्नू बता रहा, मन्नू बता के ऊपर उठ गया। के बात करी? वो आदमी है या पंछी? पता ना भाई के था वो, पर प्रधान के आदमी की भूत सी तार दी। ठा ठा का पटके सगरे, मजा आ गया भाई देखने का। वो तो कोई भूत प्रेत होएगा। भाई कुछ भी हो, उसने हमारी मदद करी। हमारे लिए तो अवतार से कम ना है। गांव वाले कह रहे, प्रधान के आदमियों को कोई अजीब सा आदमी पीट गया कहिए। तू भी गांव वालों की बातों में आ गई। मेरा 2 मिनट पेट के खराब होया, मैं वहां तै गया हूँ, पता नहीं इतनी देर में के देख लिया गांव वालों ने, सभी उसी बात को गा रहे हैं। और गांव वाले तो न्यू कह रहे, म्हारे सबके सामने आया। अरे तू भी गांव वालों गैल बावली हो रही है। सबने जीतू का भूत देख लिया होगा, उसकी बेचारे की आत्मा भटकती फिरे है, पता ना कद शांति मिलेगी उसकी आत्मा को। भूत कोई रामदीन को पीटते हुए बचाता? क्यों, जीतू उसका यार ना था? फिर उसे बचाण आ भी कौन रहा है? देख्या ना, चौधरी पूरा यमराज है, यमराज। कोई उससे टक्कर लेके अपनी मौत को क्यों बुलावेगा? अब तू रोटी ले आ घाल के। सबसे हुआ।